हेलो एस्पिरेंट्स तुमको वेलकम करछि एडा 247 ओडिया बैंकिंग एसएससी रेलवे रो ऑफिशियल यूट्यूब प्लेटफॉर्म को पिला माने आईबीपीएस क्लर्क रो जो माने भी एप्लिकेंट अछ पिले तुम मानकर आईबीपीएस क्लर्क रिगार्डिंग जहा जहा पूर्वरु माने होची सेशंस निया हेतला ता भितर मु बहुत कॉमन क्वेरी पाइथिली पिले ठीक अछि जोटा तुम मानकर माने सिंपली जिंसो कहबे कि तुम मानको ए जिंसटार रिक्वायरमेंट अछि ओके बहुत स्ट्रिक्टली मेंशन अछि आईबीपीएस तार ऑफिशियल होची नोटिफिकेशन डेटा मेंशन करिछि ओके तो तेणु करी तुमको ये जिनसा पूरा एंड जाए वीडियो देखिबो यू शुड नो अबाउट दिस तो पिला माने अप्रोक्सीमेटली कोठी ना कोठी 11,000 प्लस रो वैकेंसी पर्यंत ए पर्यंत जाईची पिले कथावार्ता ठीक अछि कि वैकेंसी तो भाई ए रेंज रो आसीबार अछि डेफिनेटली पिले आईबीपीएस अंडर रे तुमरो 11टा नेशनलाइज बैंक रहूची पैन इंडिया लेवल रे तुम मानकर कोन पोस्टिंग रहूची जो थरे कि तुमे माने तुम मानकर जहा भी स्टेट रु ओके आईबीपीएस क्लर्क अच्छी तो डेफिनेटली माइंड रे आसीबो मैम आमे कोन खाली ओडिसा रो अप्लाई करि परिबो नो अपार्ट फ्रॉम दैट तुमे अदर स्टेट रो अप्लाई करि परिबो बकायदा गोटे जिंस कोन से स्टेट रो जोटा लोकल लैंग्वेज जोटा ऑफिशियल लैंग्वेज रहूची सेटा तुम माननकु आसुथुबा दरकार ओके जदि मु तुम माननकु कहबी आईबीपीएस क्लर्क कथा तबे ओवरऑल तुम माननकर कटि कटि की गोटे इन हैंड सैलरी तुम माननकर 45,000 प्लस रो रहिबो ओके क्लरिकल जॉब अच्छी तो डेफिनेटली 9 to 5 डेस्क जॉब रहिबो पूरा मिनिमल जॉब तुम मानकर रहिबो बेसिकली यार सबुठु मेन मोटो क्लरिकल पोस्ट रो पिले मेन मोटो तुम मानकर रहिबो कोन कस्टमर हैंडलिंग वाला पार्ट ओके तमे माने ही रहिबो द एंड पार्ट जो माने एवरीडे कस्टमर मानक सहित डील करिवो ओके तेबे जदि मो कहबी पिले मेजर वैकेंसी तुमको एठी ए सबुठु हाईएस्ट वैकेंसी तुमको 1700 वैकेंसी यूपी रे देखिया को मिले तापरे कर्नाटक सेकंड हाईएस्ट वैकेंसी तापरे महाराष्ट्र तुम माननको थर्ड हाईएस्ट वैकेंसी दिए ए तीनटा स्टेट तुम मानकर मेजर वैकेंसी दबा स्टेट थांती ओके तो तेणु करी देखिबा एथरक आसला भितर ओडिसा रा मानकर वैकेंसी केते आसुची तो जदि मु तुम मानको कहबी पिला माने तुमे माने होची मल्टीपल होची कोन मल्टीपल स्टेट रु एट अ टाइम अप्लाई करि परिबो नाही जोठु भी करिवो कोनोसी गोटिए स्टेट रु ही तुमे अप्लाई करिवो ओके मैम तेबे आमे ऑब्वियसली ओडिसा रु करिवो निश्चय भाबरे तुमे ओडिसा रो पिला अछ तुमे ओडिसा रे ही अप्लाई करिवो बट अगेन सेम जिनस कहबी जदि तुमे बल्क देखिकी मानिकी चलो तुमे कोन करिचो कर्नाटक रु अप्लाई करूचो ऑफिशियल लैंग्वेज डेफिनेटली कन्नड़ रहिबो कन्नड़ लैंग्वेज तुमको जणा नाही जदि जणा नाही तेबे तुमे एग्जाम देकी लैंग्वेज प्रोफिशिएंसी पर्यंत जदि कन्नड़ लैंग्वेज सिखी पारिलो कारण तुमको सेठी कन्नड़ लैंग्वेज रे लिखिया को भी पड़िबो ओके तमे तेणु करी ए जिनसटा रहिला जदि तुमे कन्नड़ लैंग्वेज आगु को कम्युनिकेट करि पारिलो लिखि पारिलो तेबे तुमे कर्नाटक पटो अप्लाई करि पारो कारण सेठी तुमे जते बेले प्रिलिम्स आ मेंस क्लियर करिवो तापरे से माने तुमको गोटे लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट करेबे कि तुमे तो ओडिसा पिला तुमे कर्नाटक रु काहे के अप्लाई करिचो तेबे लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट को क्लियर करो जदि तुमे लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट आराम से क्लियर करिनेलो तेबे तुमे कर्नाटक रे पोस्टिंग पाइबो एंड मन रखियो पिले तुमे क्लरिकल पोस्ट रे थिबा पर्यंत तुमको कौन से जगह ट्रांसफर हबनी जो स्टेट रे पोस्टिंग पाइचो सेही स्टेट रे ही तुमे रहिबो अदर स्टेट को तुमरो ट्रांसफर हबो नाही जे पर्यंत तुमे होची डिपार्टमेंटल एग्जाम देके प्रमोशन न पाइचो ठीक अछि तेबे नेक्स्ट को हमें मूव करिया पिला माने अगस्त 1 रे तुमरो एप्लिकेशन विंडो ओपन 21 फाइनल सबमिशन ओके अक्टोबर रे यारो प्रीलिम्स रो फर्स्ट फेज डिसेंबर रे यारो मेंस रो एग्जाम रो फेज पिला माने रहिबो ठीक अछि नेक्स्ट जदि तुम माननको कहिबी पिले तुमरा डेट ऑफ बर्थ 20 रु 28 जनरल कैटेगरी रो ओके ओबीसी पिला माननको 3 वर्ष रो रिलैक्सेशन एससी एसटी पिला माननको 5 वर्ष रो रिलैक्सेशन पीडब्ल्यूपीडी पिला माननको 10 वर्ष रो रिलैक्सेशन मिलिबो मु गोटे जनरल कैटेगरी पिला कथा जदि कहिबी तेबे से छुआ 2/8/1998 पूर्वरु जेमती जन्म हेइ नथिबो 1/8/2006 परे जेमिति जन्म हेइ नथिबो तार डेट ऑफ बर्थ ए रेंज भितर रहिले जनरल कैंडिडेट सी 20 रु 28 एज लिमिट रो क्राइटेरिया को फुलफिल करि पारिबो नेक्स्ट जदि तुम माननको कहिबी एनी पिला माने तुम मानकर होची ग्रेजुएट अप्लाई करि परिबे साइंस स्ट्रीम पिला अप्लाई करि परिबो कॉमर्स अप्लाई करि परिबो आर्ट्स अप्लाई करि परिबो मैम बीबीए करिचु करि परिबो बीसीए करिचु अप्लाई करि परिबो मैम आमे एमबीए करिचु अप्लाई करि परिबो आमे माने एमटेक करिचु तेबे भी अप्लाई करि परिबो मैम आमे पीजी कंप्लीट करिचु तेबे भी अप्लाई करि परिबो एनी ग्रेजुएट मिनिमम ग्रेजुएशन पिले नो एठी भी मेंशन अछि पिले गोटे फाइनल ईयर स्टूडेंट भी एग्जाम पाई अप्लाई करि परिबो बट तार फाइनल रिजल्ट डॉक्यूमेंट वेरिफिकेशन सुधा आसी जाइथिबा दरकार तमे
कहबो मैम मोर जो प्रीवियस फर्स्ट ईयर थिला सेकेंड ईयर थिला कि प्रीवियस सेमिस्टर रे दीटा खंडे मोर बैकलॉग लागिची ओके तो तुमको जदि बैकलॉग क्लियर न हेची पिले तेबे भी तुम हाथ को प्रोविजनल आसीबो नहीं तमे जेपर्यंत बैकलॉग क्लियर करिन माने ऑल ईयर रो सबुतक सेमिस्टर रो सबुतक पेपर तुमको कंप्लीट करिवार अछि प्रोविजनल सर्टिफिकेट तुम हाथ को आसीबार अछि कि तुमे माने सक्सेसफुली ग्रेजुएशन कंप्लीट करलो केते सुधा डॉक्यूमेंट वेरिफिकेशन सुधा ये जिनसटा माइंड रे तुमको रखिबार अछि पिले तो अगस्त 21 2026 सुधा माने के चलो तुम मानकर ओके तुम मानक पाखु को आसी जाइथिबा दरकार तुम प्रोविजनल नेक्स्ट आसी जिवा पिले लैंग्वेज प्रोफिशिएंसी जदि तुमे निज होम स्टेट ठू बाहर को कौनसी अदर स्टेट रे अप्लाई करूछ जोटा या पूर्वरु जस्ट मु कहूथिली तुमे लोकल लैंग्वेज रे रीड राइट स्पीक करि पारुछ बुझी हला तमे से मानकर लोकल लैंग्वेज कहि पारुछ पढ़ी पारुछ लेखि भी पारुछ तेबे तुमे सेफ अछ ऑब्वियस काहे कि कारण तुमे लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट आराम से पास करि जिवो जदि अदर स्टेट रो अप्लाई करूछ किंतु से मानकर लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट रे तुमे वीक होउछ या फिर तुमे याकू क्लियर न करि पारुछ तुमे प्रीलिम्स क्लियर करिछ मेंस भी बढ़िया मार्क रे क्लियर करिछ किंतु लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट रे जदि तुमे क्लियर न करि पारलो तेबे तुमे एग्जाम कैंसिल ही हे जिवो माने तुमे ऑफिशियली एग्जाम क्लियर करि परिबोनी अदर स्टेट रु अप्लाई कले ए जिनसटा उपरे तुमको बहुत बहुत पिले ध्यान दबार अछि मैम आमे ओडिसा रो पिला किंतु हमर होची जो कोन ओडिया जोटा थिला ओडिया आमे 10th एग्जाम रे देइनु एटा बहुत भलसे पिले जानो बहुत पिलांकर एटा कंफ्यूजन थाए कारण इंग्लिश मीडियम छुआंकर 8th 9th 10th बळको ओडियाटा भी ऑप्शनल बनि जाय ओके से मानकर ऑफिशियल नोटिफिकेशन रेटा क्लियरली मेंशन अछि पिले जदि तुमे ओडिसा रु अप्लाई करूछ तेबे तुमरो 10th या 12th रे ओडिया पेपर रहिथिबा दरकार ओके या तो 10th रो मार्कशीट रे ओडिया तुमरो थिबा दरकार या तो 12th रो मार्कशीट रे ओडिया थिबा दरकार जदि 10th आउ 12th रे ओडिया नाही तबे तुमे सप्लीमेंटरी ओडिया जदि कोठी देई कि सप्लीमेंटरी रे भी ओडिया पास करिछ तेबे भी चलिबो किंतु जदि 10th रे भी नाही 12th रे भी नाही आउ सप्लीमेंटरी भी ओडिया देइनो तेबे तुमे लैंग्वेज प्रोफिशिएंसी दबो ओडिसा रो स्टूडेंट हेइथिले भी ए जिनसटार ध्यान दबो तबे ओके तेबे टिके पैटर्न रे चेंजेस हेछि पिले ध्यान रखिबो तुमरो जोटा क्वांट थिला ठीक अछि क्वांट 35 क्वेश्चन 50 मार्क थिला सेटा एथर को 40 क्वेश्चन पिले 50 मार्क हे जायछि ठीक अछि एथर को तुम मानकर ओके डॉक्यूमेंट वेरिफिकेशन बेलको तुमरा सिविल स्कोर दरकार पडुथला ठीक अछि वेरिफिकेशन होतला एनओसी दरकार पडुथला एबे तुम मानकर कोनोसी क्रेडिट हिस्ट्री ओके एबे कोनोसी क्रेडिट हिस्ट्री तुमरा देखा जाऊ नाही ओके प्रीलिम्स रो कथा जदी कहिबी इंग्लिश 30 मैथ्स 35 रीजनिंग 35 रहिबो एंड प्रीलिम्स रे एटा पिला माने चेंजेस टा मेंस रे ठीक अच्छे सेटा मुझे कहूँ भूली गली ये जो चेंजेसटा मेंस रे या पूर्व वर्ष पर्यंत 35 क्वेश्चन 50 मार्क आसला एथरक 40 क्वेश्चन हो जाइए 50 मार्क रोचे 2026 मेंस रे जदि तुमे प्रीलिम्स क्लियर कलो प्रीलिम्स रो पैटर्न सेम ही अच्छी पिले 1/4 पेनल्टी मार्किंग एठी रोचे एटा रहिला सबुठु बड़ फेज पिले जोटा आईबीपीएस तुम माननकु फुल्ली मैंडेटरी करिछि तमे आईबीपीएस जो माने फॉर्म पकेइलोनी तमे देखि थिबो पिले तुमको से फॉर्म फिलिंग बेले ही पचारुची कि तुमे माने कंप्यूटर कोर्स करिछ इफ यस कोर्स रो ना मेंशन करो जदि कंप्यूटर कोर्स करिन तम एकेडमिक रे ओके 10th या 12th रे कंप्यूटर तुमरो सिलेबस रे थिला पिले ए जिनसटा फॉर्म फिलिंग बेले एसबीआई मागुनी बट आईबीपीएस बहुत स्ट्रिक्टली मागुची कि तुमरो कंप्यूटर सर्टिफिकेट फुल्ली मैंडेटरी पिले ओके कंप्यूटर सर्टिफिकेट तुमरो फुल्ली मैंडेटरी तो कोठी ना कोठी ए जिंस लागुची पिले जदि आईबीपीएस कंप्यूटर सर्टिफिकेट मैंडेट और कंपलसरी करिछि तो सम हाउ आईबीपीएस आरआरबी भी कंप्यूटर सर्टिफिकेट को कंपलसरी करेबो पिले एसबीआई कोठी भी कंपलसरी लिखिनी ना फॉर्म फिलअप कला बेले एसबीआई मागिची ना तार ऑफिशियल नोटिफिकेशन रे कोठी मैंडेटरी लिखा है बट आईबीपीएस रे बहुत क्लियरली जिनसटा मेंशन अछि कंप्यूटर सर्टिफिकेट इज मस्ट जदि नाही तो देयर इज अ चांस नॉट हाई चांस कारण जो माने बेसिकली कंप्यूटर बैकग्राउंड रो थिबो बीटेक हे गला एमटेक हे गला बीसीए एमसीए ओके ए बैकग्राउंड रो जो माने थिबो तम मानो को कंप्यूटर सर्टिफिकेट पाई डॉक्यूमेंट वेरिफिकेशन बेले से माने करिवेनी फोर्स कारण तमे डेफिनेटली कंप्यूटर बैकग्राउंड रो ही रहुचो बट अदर स्टूडेंट माने डॉक्यूमेंट वेरिफिकेशन बेले तुमे एई पार्ट रे फसी जिवो पिले
ओके तुमर सब बढ़िया बढ़िया मार्क्स से तुम्हें रखीच लैंग्वेज प्रोफिशिएंसी रे भी झमेला नहीं बट डॉक्यूमेंट रे कंप्यूटर सर्टिफिकेट नहीं बोले तुमको से सिंपली रिजेक्ट करदेवे तो जदि तुम मान भितर क्या पाखे कंप्यूटर सर्टिफिकेट पिले एबे अवेलेबल नहीं तेबे भी तुम मान गोटे जिनस पिले कहीपरि कंप्यूटर सर्टिफिकेट अवेल करने तुम्हें माने आराम से आडार ऑफिशियल साइट विजिट कर ठीक अच्छे आडार ऑफिशियल साइट विजिट कला परे तुम्हें माने ये देखीदब पिले जोटा वेबसाइट रोचे वेबसाइट रे तुम्हें स्किल डेवलपमेंट गोटे पाइब नहले मोबाइल एप्लिकेशन रे भी स्टोर सेक्शन को पळेबो ओके आडार मोबाइल एप्लिकेशन रे स्टोर जमती बैच परचेस करूच से स्टोर सेक्शन रे गोटे स्किल डेवलपमेंट पाइबो तुम्हें से स्किल डेवलपमेंट रे तुम्हें बेसिक कंप्यूटर सर्टिफिकेट पिले पाइबो कंप्यूटर सर्टिफिकेट कोर्स ओके ए कंप्यूटर सर्टिफिकेट कोर्स रे कोड यूज करिबो Y1006 रो आ सर्टिफिकेट कोर्स तुम्हें 1266 रुपीस रे अवेल करि परिबो आराम से ओके तुमको जदि ऑलरेडी कंप्यूटर बेसिक्स जना अच्छी पिले तेबे तुम्हें माने डायरेक्टली ए कोर्स परचेस कला परे लाइव क्लासेस और वीडियो क्लासेस को स्किप करिकी बस गोटे एट द एंड तुमको टेस्ट दबार अच्छी पिले से टेस्ट रे तुमको गोटे कट ऑफ मार्क रखिबो मिनिमम सेटा को क्लियर करिवो क्लियर कले सर्टिफिकेट आसी जिवो एमती नाही कि हमको पूरा कोर्स सारिबार अछि तापरे करिवार अछि सेमती नाही गोटे एग्जाम अछि गोटे बेसिक्स ऑफ कंप्यूटर रे एग्जाम अछि से एग्जाम टाको तुमको क्लियर करिवार अछि तुम्हें परचेस करिवो डायरेक्टली जदि चाहूच ना मते बेसिक्स तो वगैरह सब जना अच्छे मते खाली सर्टिफिकेट दरकार तेबे तुम्हें आराम से क्वेश्चंस गुडा सॉल्व करदब करके तुम्हें माने क्लियर करदब सांगे सांगे सर्टिफिकेट तुम मेल को आसी जिवो जोटा को तुम्हें डाउनलोड करि परिवो ओके थैंक यू एवरीवन जदि फर्दर किछि क्वेरीज रहूची कमेंट सेक्शन में निश्चय पचार थैंक यू।